शास्त्र पुराण। हरी तेरी विनंती। तो सेवक तोन ध्यान लगावा। हरी तेरी विनंती। आज भागेरो दन। उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शनी लाभ नाभा पद्म जोडीला। आज हमारे दादान 4 वर्ष वेगे। आज वनुरो हमनेन तन मनेती हमनेन ध्यान आवछ, प्यारे सज्जनो, हृदय भरन आवछ। करताणी छोडन चले गो परिवार दादा, सुनो लाग घरदार राय। आन छोडन चले गो परिवार बापू। ए छोडन चले गो परिवार बापू। आन छोडन चले गो परिवार बापू। ए राजू यादव, अशोक किशनाव, विलासेन सोबतेम लाव, मास्तरेन खबर कळाव। अन बापू आन छोडन चले गो परिवार बापू। हे राजू यादव, जनार्दन अशोक आव, विलासेन खबर कळाव, मास्तरेन सोबतेम ले जावय। हे बापू छोडो कुळे, आन छोडन चले गो परिवार बापू। हो, करताणी ये भजने पर हमारे विलास काका महाराज येनु सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवछ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी मारे वडील आणि हमारे काका ये भाग्यवान छ। आणि भाग्यवानेन जे वात मळछ। आज घरे कहीक महाराज वेन चले गे, पण म वनु सोबत कती जाऊ छु, मारे दादारो नाम निकळछ पेलो। कहा निकळछ? ऊ भाग्यवान छ। ऊ भाग्यवान हेतानी हमारो घराणोई भाग्यवान करनाको। आज वरो कती नाम निकळछ आणि भाग्यवानेनच वात मळछ। करताणी रूपा देखालो रे ये डोळा ते। संसार देखालो डोळा ते। तू आ विठ्ठल बरवाय। तू हा विठ्ठल बरवा, तू हा माधव। रूपा देखालो रे ये डोळा ते। सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रुकुमा देवा रे। संसार देखालो डोळा ते। बहुत सुकृताची र जोडी, बहुत सुकृताची र जोडी, म्हणून वेखले आवडे। आणि ये भजनेबद्दल हमारे राहुल जनार्दन चव्हाण, हमारे बँक मॅनेजर, एनु सामुती 21 रुपया। पवन जनार्दन चव्हाण, ये भी बँकेर मॅनेजर, एनु सामुती 51 रुपया। जीवन लक्ष्मण चव्हाण, ये हमारे भाऊ सामुती 51 रुपया। गोकुळ विलास चव्हाण, ये हमारे भाऊ सामुती 21 रुपया। शुभम यादव चव्हाण, ये भाऊ सामुती 21 रुपया। गोपाल विलास चव्हाण, ये भाऊ सामुती 21 रुपया। समाधान अशोक चव्हाण, ये भाऊ सामुती 21 रुपया। यश राजू चव्हाण, ये भाऊ सामुती 21 रुपया। सुमित कैलास चव्हाण, ये भाई सामुती सुद्धा 21 रुपया। वसेज हमारे बिट्टू सुरेश चव्हाण, ये भाई सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ हमारे सत्ताबाई राठोड, राहणार शिवनी, ये हमारे फुफी सामुती 20 रुपया। कांताबाई चव्हाण, ये हमारे याडी सामुती 21 रुपया। पारूबाई चव्हाण, ये हमारे मासू सामुती 21 रुपया। शोभाबाई चव्हाण, ये हमारे काकी सामुती 21 रुपया। सरसाबाई पांगरी, ये हमारे दादार साळी, एनु सामुती सुद्धा 21 रुपया। ओरे साथोसाथ ये हमारे गणेश राठोड शिवनी, एनु सामुती सुद्धा 21 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। वेळ कमी छ, आपण घरेर मनक्या छा, पही पामण आवेले छ। रूपा देखालो रे या डोळा रे। एक भजन बोलताणी म मारे कार्यक्रमेन पूर्ण विराम करावो छूं, दीच कडी बोलावो छूं। ए बापू बापू केना ए हाक मारू तोना, मुरत दिसेनी आमनेना ए। बापू बापू केना ए हाक मारू तोना, मुरत दिसेनी आमनेना ए। ए 4 वर्ष वेगे बापू तोना। हे चले गो बापू घर छोड देना। तार पोत कर तोना ध्यान ए, बापू बापू केना ए। वा वा। ए गामे गामेती सारी नाती गोळा वेना। ए चले गो बापू तू घर छोड देना। ए बेटा बोडी तारे सारू झुर ए, बापू बापू केना ए। हो। करताणी हे दादा, हम भगवानेन विनंती कराचा की हे भगवान, ये जो 4 वर्ष वेगे तो ये जो हमारो आत्मा तारे द्वारे प आमेलो छ, वो आत्मान पुनर्जन्मी येच घराळे माईन असेच सद्बुद्धी हमनेन द आणि येच घरा माई ओनुरो जन्म हो। करताणी ये भजने पर हमारे किसन धेना चव्हाण, ये हमारे मोठे दादा, एनु सामुती 21 रुपया। गोविंद धेना चव्हाण, ये हमारे दादा सामुती 21 रुपया। भाऊराव धेना चव्हाण, ये हमारे दादा सामुती 21 रुपया। धर्मा धारू चव्हाण, ये हमारे दादा सामुती 21 रुपया। ओरे साथोसाथ हमारे कावेराबाई गोविंद चव्हाण, ये हमारे दादी सामुती 21 रुपया। ओरे साथोसाथ हमारे गणेश राठोड शिवनी, ये हमारे मामा सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद छ, धन्यवाद। ओरे साथोसाथ नाथ चव्हाण, ये हमारे यूट्यूब गारखेड धरण, एनु सामुती सुद्धा हमनेन 21 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद छ, धन्यवाद। म आत मारे कार्यक्रमेन पूर्ण विराम करू। गोपाल कृष्ण भगवान की, गुरुश्वर शिव भगवान की।